जी नमस्कार, कैसन बानी रहुआ साहब। उम्मीद करता नहीं अच्छा होगा। अब हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के बारे में एगो बहुत तेजी से एगो खबर जौन बा की फैल रहा बा। पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह के जौन बा की आज केस की सुनवाई बा। आज दोनों जना आरा के कोर्ट में आमने सामने दिखी लो, पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह के तलाक वाला मामला वाला केस जौन बा की कोर्ट में चल रहा बा। एकरा पहले वाला तारीख जब पड़े रहे तब पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह आमने सामने भई रहे, जिसमें बहुत सारा बात विचार भी भई रहे, लेन देन के भी बात भई रहे कि कुछ ले दे के ई सब केस के सॉर्ट आउट कर जाओ। काहे कि पावर स्टार पवन सिंह के भी अब अपन शादी करे के बा। पावर स्टार पवन सिंह के शादी करे के बा। काहे कि पावर स्टार पवन सिंह के 3-3 4-4 जगह घर बन रहा बा। पटना में भी काल के एगो घर के जौन बा की बनल शुरू हो गई बा, नेव से घर उठल बा। एगो बनल बनावल घर पटना जौन बा की लखनऊ में पावर स्टार पवन सिंह के परसों पूजा भहुए। आ पावर स्टार पवन सिंह के गांव में आरा वाला घर जौन आरा के हवेली बन रहा बा। ई सब तरह सब जानते बानी कि भोजपुरी इंडस्ट्री के सबसे बड़हन घर बन रहा बा। भोजपुरी इंडस्ट्री के बहुत अच्छा हीरो बालो जेकर अच्छा घर भी बा, लेकिन पावर स्टार पवन सिंह के भी वो लोग के घर के बराबर बा। वो लोग के घर से भी कुछ अच्छा घर बन रहा बा। बाकी पावर स्टार पवन सिंह से यह उम्मीद रहा कि पावर स्टार पवन सिंह जौन बा की आखिर इतना प्रॉपर्टी बना रहा बड़े, इतना संपत्ति बना रहा बड़े की बा ना पावर स्टार पवन सिंह के एको गो लड़का भइले, ना शादी जौन भइल परफेक्ट भइल, तब के बा खाए वाला के बा करे वाला। ऐसे ये बात दीपक सिंह से पूछे जे कि पावर स्टार पवन सिंह के मैनेजर हवन, रउआ लोग के पता होई। लेकिन दीपक सिंह बतौले बड़े कि पावर स्टार पवन सिंह के केस के सुनवाई जौन बा की आज बा। ओकरा बाद पावर स्टार पवन सिंह के ई केस जल्दी सॉर्ट आउट होई। ओकरा बाद पावर स्टार पवन सिंह अपन तीसरी शादी करिए। काहे कि दूगो तो हो गई बा, अब तीसरी शादी करिए। अब तीसरी शादी केकरा से करिए केकरा से ना करिए एक कोनो अपडेट अभी नहीं है। काहे कि पावर स्टार पवन सिंह के ई गुप्त बा, ई बात गुप्त बा। पावर स्टार पवन सिंह अपना पसंद से करिए कि घर के लोग के पसंद से करिए, ई केंगा करिए अभी फिलहाल बात गुप्त रखल गई बा। बाकी आज सब लोग के बता दी कि आज आरा कोर्ट में पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह फिर से आमने सामने हुई लो। फिर से ये दोनों लोग के जौन बा की केस के सुनवाई कोर्ट में हुई आरा वाला। तो आरा कोर्ट में आज दोनों जना आमने सामने हुई लो। जैसे कोनो अपडेट आई हम लोग को बताएं। तले फिलहाल बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जनवरी में एगो गाना आ रहा बा, बहुत ही ब्लास्ट। काहे कि पावर स्टार पवन सिंह के बहुत सुंदर वो गाना के तैयारी चल रहा बा। पावर स्टार पवन सिंह के मैनेजर के द्वारा पता चलल बा। एक और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह के भी नया साल वाला गाना आई। तो नया साल वाला गाना भी हमने के सब लोग मिल के सुनल जाए, इंजॉय कर जाए। बाकी खेसारी लाल यादव के वो गाना आए रहा, फिलहाल खेसारी लाल यादव के नया चैनल से वो गाना आए रहा जो उनकी 6 मिलियन चल गई बा गाना। बहुत बहुत धन्यवाद खेसारी लाल यादव के, इतना अच्छा रिस्पॉन्स मिलल बा गाना के। बाकी यही भोजपुरी इंडस्ट्री के बढ़ावे के बा आगे। तो वह सब वीडियो के खूब देखी, शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करी। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।